जय जगन्नाथ दर्शक बंधु आज डिसेम्बर 25 तारिख गुरुवार मुझे आसी जाइए आज दिन कतोटी गुरुत्वपूर्ण खबर से भिडियो शेष जाए देखु एवं आपण मान भल पाइबा स्वरूप भिडियो को गोटे गोटे लाइक कर दिंतु सहित आम चैनल को जब नुआ आसी चैनल को सब्सक्राइब कर साइड रे बेल आइकन को ऑल रे सेट कर दिंतु जहाँ फल आम प्रत्येक न्यूज आप सर्वप्रथम पाइपर तेज चलतु आज दिन कतोटी गुरुत्वपूर्ण खबर उपर नजर पकाइबा। तेज प्रथम खबर है रत्न भंडार को नहीं बड़ बयान देले आईन मंत्री। सूचना मिली रत्न भंडार गणति मणति को नहीं बड़ बयान देइछंती आईन मंत्री पृथ्वीराज हरिचंदन। से कहिसेंती खूब शीघ्र रत्न भंडार गणति मणति प्रक्रिया आरंभ हेबो। एही प्रक्रिया 5 रु 6 मास भीतर सरिबो। ए नै श्रीमंदिर प्रशासन को जणाई दिए जाइछि। एहा पूर्वरु प्रथमे हाई लेवल कमिटी बैठक बसिबो। एहा परे मैनेजिंग कमिटी को एही प्रसंग आसीबो। अनुमोदन पर केबेटु गणति मणति सरकार को जणाई दिया जिवो बोली मंत्री सूचना दैछंती। परवर्ती खबर एबे जाड़ारे थरुछि पूरा ओडिशा। तेबे सूचना मिलिछि विभिन्न जिल्ला रे तापमात्रा कम रहितिबारु ओडिशा रे ठंडा और कुहुडी जारी रहिछि। गत 24 घंटा मध्य 6टी शहर रे तापमात्रा 10 डिग्री सेल्सियस तले रेकर्ड करा जाइछि एवं 10टी शहर रे कुहुडी होइछि। कोरापुट रे सर्वनिम्न तापमात्रा 6.1 डिग्री सेल्सियस रेकर्ड करा जाइछि एवं राउरकेला रे अत्यंत घन कुहुडी देखिबाकू मिलिछि जहा दृश्यमानता 0 रु 50 मीटर मध्य ह्रास पाइछि। तथा संबलपुर, हीराकुद, ढेंकानाल, सोनपुर, फुलबाणी, झारसुगुड़ा, कोरापुट, भवानीपाटना एवं बारिपदा रे मध्य हालुका कुहुडी रेकर्ड करा जाइछि। झारसुगुड़ा एवं सिमिलगुड़ा रे सर्वनिम्न तापमात्रा 6 डिग्री सेल्सियस एवं 7 डिग्री सेल्सियस मध्य रेकर्ड करा जाइछि। परवर्ती खबर एही मासरे बंद होइजिबो केउ मानकर पैन कार्ड। तेज सूचना मिली देशव्यापी लक्ष लक्ष लोकंकर पैन कार्ड नूतन वर्षर प्रथम दिन अर्थात जनवरी 1 2026 रु निष्क्रिय होइजिबो। एहार अर्थ हेउछि एही मासर डिसेम्बर 31 तारिख राति सुधा लक्ष लक्ष पैन कार्ड बंद होइजिबो। जेउ मानकर पैन कार्ड निष्क्रिय होइजिबो सेमानकर अनेक गुरुत्वपूर्ण कार्य बाधाप्राप्त हेबो। अर्थात आधार सहित पैन लिंक करिवार शेष तारिख हेउछि डिसेम्बर 31। तेणु जो मानकर आधार पैन लिंक होई नहीं सेमानकर पैन एही तारीख पर निष्क्रिय होइजिबो। आयकर विभाग द्वारा एप्रिल 3 2025 रे जारी एक विज्ञप्ति रे कुहा जाइछि जे जेउ मानकु 1 अक्टोबर 2024 रे पैन अवशिष्ट करा जाइथिला सेमानकु एही वर्ष शेष सुधा अर्थात डिसेम्बर 31 सुधा सेमानकर पैन आधार सहित लिंक करबाकू पड़िबो। परवर्ती खबर आसंता एप्रिल 1 तारिख रु आपनक फोन चेक करिवे सरकार। तबे सूचना मिलिछि आजिकाली सोशल मीडिया रे एक खबर साधारण करदाता को चिंतित करिछि। इंटरनेट रे एक पोस्ट द्रुत गति रे भाइराल होइछि जेउथिरे दाबी करा जाइछि जे इनकम टैक्स नुआ नियम अनुसार सरकार एबे आपनक फोन रे डिजिटल भाबरे एंट्री करबाकू प्रस्तुत हेउछंती। कुहा जाइछि जे एप्रिल 1 2026 ठारू आयकर विभाग आपनक बैंक अकाउंट, ईमेल एवं एपरिक सोशल मीडिया अकाउंट गुडी को जांच करिवार सीधा सड़क अधिकार पाइबो। जदि आपण एही खबर को विश्वास करंती एवं आपनकर गोपनीयता विषय चिंतित तेबे बंद करंतु। सरकार एही प्रसंग रे निजर स्थिति संपूर्ण स्पष्ट करिसेंती किंतु सत किछि अलगा। परवर्ती खबर एबे गाँ रे घर तैयारी पई मिलिबो बैंक लोन। तेबे सूचना मिलिछि उत्तर प्रदेश ग्रामांचल बासिंदा पई घर निर्माण एवं बैंक ऋण पाइबा एबे पूर्व अपेक्षा सहज हेबाकू जाउछि। विधानसभा रे उत्तर प्रदेश ग्रामीण जनसंख्या बिल 2025 जहाकू घर मालिकाना आईन मध्य कुहा जाए गृह मालिकाना आईन भाबरे पास हेबा परे ग्रामांचल संपत्ति मालिकाना संपर्कित एक प्रमुख आईनगत प्रबंधिक दूर हेबाकू जाउछि। ए पर्यंत ग्रामांचल रे बसवास करुथिबा जमी रे निर्मित घर पाई उपयुक्त डॉक्यूमेंट्स अभाव बैंक ऋण पाइबा, नाम हस्तांतर करिबा एवं क्रय विक्रय करिबारे असुविधा सृष्टि करुथिला। हेले एबे एही नूतन राज्य आईन अनुसार घर पंजीकार को एक दलिल भाबरे सरकारी मान्यता दिया जिवो। यार अर्थ हेउछि जे गाँ रे निर्मित घर मध्य एबे आईनगत रेकर्ड अंश हेबो। परवर्ती खबर मासे बढ़िला पीयूसीसी अवधि। तेबे सूचना मिलिछि फेब्रुआरी पहिला जाए गाड़ी रो बहुत कागज पत्र कराई नेबाकू परामर्श दिया जाइछि। एही अवधि भितरे आरसी, फिटनेस, पीयूसी, बीमा आदि कराई नेबाकू कुहा जाइछि। ए नै परिवहन मंत्री विभूति भूषण जेना निर्देश दैछंती। तथा सूचना अनुसार बौद्ध प्रदूषण प्रमाण पत्र बिना ईंधन मन्ना निष्पत्ति फेब्रुआरी पहिला को घुंचा जाइछि तथा पूर्व जनवरी रु लागू पाई निष्पत्ति होइथिला। गाड़ी रो प्रदूषण जांच पाई जनसाधारण समस्या को दृष्टि रे रखी वाणिज्य और परिवहन मंत्री को निर्देश रे अवधि वृद्धि करा जाइछि। जनसाधारण दाबी को दृष्टि रे रखी वाणिज्य और परिवहन विभाग मंत्री विभूति भूषण जेना निर्देश क्रमे एहाकू फेब्रुआरी पहिला को घुंचा जाइछि। एही अवधि मध्य मोटर यान आईन अनुसार बौद्ध प्रदूषण प्रमाण पत्र नथिबा गाड़ी प्रदूषण जांच कराई नेबाकू
ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ଅନୁରୋଧ କରାଯାଇଛି। ଅବଧିକୁ ବୃଦ୍ଧି କରାଯାଇଥିବାରୁ ଜନସାଧାରଣ ବିତର୍କ ନ ହୋଇ ସୁବିଧାରେ ଯାଞ୍ଚ କରାଇବେ ବୋଲି ଆଶା କରାଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଏବେ ରେକର୍ଡ ଭାଙ୍ଗିଲା ସୁନା ରୂପା ଦାମ। ତେବେ ସୂଚନା ମିଳିଛି ଭାରତୀୟ ବୁଲିୟନ ବଜାରରେ ସୁନା ଓ ରୂପା ମୂଲ୍ୟ ଆଜି ଐତିହାସିକ ସର୍ବୋଚ୍ଚ ସ୍ତରରେ ପହଞ୍ଚିଛି। ମଲ୍ଟି କମୋଡିଟି ଏକ୍ସଚେଞ୍ଜ ଅର୍ଥାତ MCXରେ ରୂପା ମୂଲ୍ୟ ପ୍ରତି କିଲୋଗ୍ରାମ 2,24,000ର ସର୍ବୋଚ୍ଚ ସ୍ତରରେ ପହଞ୍ଚିଛି। 24 କ୍ୟାରେଟ ସୁନା ମଧ୍ୟ 700 ଟଙ୍କା ବୃଦ୍ଧି ପାଇ ପ୍ରତି 10 ଗ୍ରାମ 1.36 ଲକ୍ଷ ଅତିକ୍ରମ କରିଛି। ଏତେ ମୂଲ୍ୟ ବୃଦ୍ଧି ଯୋଗୁଁ ସାଧାରଣ ଗ୍ରାହକ ପ୍ରଭାବିତ ହେଉଛନ୍ତି ତଥା ରୂପା ମୂଲ୍ୟ 4,060 ଟଙ୍କା ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ଆଜି ବଜାର ଖୋଲିବା ମାତ୍ରେ ଫେବୃଆରୀ ମାସରେ ରୂପା ପରଚେସ୍ ମୂଲ୍ୟରେ 4,060 ଟଙ୍କା ବୃଦ୍ଧି ଘଟିଛି। ଏହି ବୃଦ୍ଧି ସହିତ ରୂପା କିଲୋଗ୍ରାମ ପ୍ରତି 2,24,000 ଟଙ୍କାର ନୂତନ ଶୀର୍ଷରେ ପହଞ୍ଚିଛି। ବିଶେଷଜ୍ଞମାନେ କହିଛନ୍ତି ଯେ ଶିଳ୍ପ ଚାହିଦା ଏବଂ ବିଶ୍ୱ ବଜାରରେ ରୂପାର ଅଭାବ କାରଣରୁ ମୂଲ୍ୟ ବୃଦ୍ଧି ହୋଇଛି, ଯାହାଦ୍ୱାରା ପରିଚାଳିତ ହୋଇଛି। କିଛି ଦିନ ମଧ୍ୟରେ ରୂପା ମୂଲ୍ୟରେ ଏହି ଦ୍ରୁତ ପରିବର୍ତ୍ତନ ନିବେଶକଙ୍କ ପାଇଁ ଏକ ଲାଭଦାୟକ ଚୁକ୍ତି, କିନ୍ତୁ ଏହା ସାଧାରଣ କ୍ରେତାଙ୍କ ପାଇଁ କ୍ରମଶଃ ଅପହଞ୍ଚ ହେବାରେ ଲାଗିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ବିକ୍ରି ହୋଇଗଲା ପାକିସ୍ତାନ ଏୟାରଲାଇନ୍ସ। ତେବେ ସୂଚନା ମିଳିଛି ପାକିସ୍ତାନର ସରକାରୀ ଏୟାରଲାଇନ୍ସ କମ୍ପାନୀ ପାକିସ୍ତାନ ଇଣ୍ଟରନ୍ୟାସନାଲ ଏୟାରଲାଇନ୍ସ ଅର୍ଥାତ PIA ବିକ୍ରି ହୋଇଗଲା। ଏହାକୁ ଆରିଫ ହବିବି ଗ୍ରୁପରୁ 135 ବିଲିୟନ ବା 4,035 କୋଟି ଟଙ୍କାରେ କିଣିଛି। ଏହା ସହ ପଡ଼ୋଶୀ ଦେଶ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ PARର ଘରୋଇକରଣ ପ୍ରକ୍ରିୟା ସଫଳତାର ସହ ଶେଷ କରିଛି। ସବୁଠାରୁ ବଡ଼ କଥା ଏହା ଯେ ଏହି ଏୟାରଲାଇନ୍ସର ସାରା ଦୁନିଆରେ ଦବଦବା ରହିଥିଲା, କିନ୍ତୁ ଲଗାତାର ଖରାପ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ କାରଣରୁ ଏଭଳି ଖରାପ ଅବସ୍ଥାକୁ ଆସିଛି। ଏହାର କ୍ଷତି ମଧ୍ୟ ଖୁବ୍ ବଢ଼ିବାରେ ଲାଗିଥିଲା। ଏବେ ପାକିସ୍ତାନ ସରକାର ଏୟାରଲାଇନ୍ସକୁ ବିକ୍ରି କରିବାକୁ ବାଧ୍ୟ ହେଉଛନ୍ତି। ରାଜଧାନୀ ଇସଲାମାବାଦରେ ଆୟୋଜିତ ଘରୋଇ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଏହାର ନିଲାମ ଡକାଯାଇଥିଲା। ଏଥିରେ ଆରିଫ ହବିବି ଗ୍ରୁପ, ଲକି ସିମେଣ୍ଟ ଓ ଘରୋଇ ଏୟାରଲାଇନ୍ସ ଏୟାରବ୍ଲୁ ସାମିଲ ହୋଇଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର ଡିସେମ୍ବର 31 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସ୍କୁଲ ବନ୍ଦ। ତେବେ ସୂଚନା ମିଳିଛି ବିହାରରେ ତାପମାତ୍ରା ହ୍ରାସ ପାଉଥିବାରୁ ପ୍ରଶାସନିକ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବାରେ ଲଗାତାର ପରିବର୍ତ୍ତନ ଆସୁଛି। ଶୀତ ଲହରୀ ଆସିବାର ଆଶଙ୍କା ମଧ୍ୟରେ ପାଟନା ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ଡିସେମ୍ବର 26 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ସରକାରୀ ଏବଂ ବେସରକାରୀ ସ୍କୁଲ ବନ୍ଦ ରଖିବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଜାରି କରିଛି। ଭାଗଲପୁର ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନ ମଧ୍ୟ ଥଣ୍ଡାର ବର୍ଦ୍ଧିତ ପ୍ରଭାବକୁ ଦୃଷ୍ଟିରେ ରଖି କଠୋର ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରିଛି ତଥା ଜିଲ୍ଲା ମାଜିଷ୍ଟ୍ରେଟଙ୍କ ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ଡିସେମ୍ବର 31 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଷ୍ଟମ ଶ୍ରେଣୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ଶିକ୍ଷାଗତ କାର୍ଯ୍ୟକଳାପକୁ ସ୍ଥଗିତ ରଖାଯାଇଛି ତଥା ପ୍ରବଳ ଥଣ୍ଡା, ଘନ କୁହୁଡ଼ି ଏବଂ ଥଣ୍ଡା ପବନ ଉତ୍ତର ଭାରତ ସମେତ ସାରା ଦେଶରେ ସାଧାରଣ ଜୀବନଯାତ୍ରାକୁ ଗୁରୁତର ଭାବରେ ବ୍ୟାହତ କରିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର 491ଟି ଅଙ୍ଗନବାଡି କେନ୍ଦ୍ର ଉଦ୍ଘାଟିତ। ତେବେ ସୂଚନା ମିଳିଛି ତୃଣମୂଳ ସ୍ତରର ବିକାଶର କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ହେଉଛି ଅଙ୍ଗନବାଡି। ଅଙ୍ଗନବାଡି ଭିତ୍ତିଭୂମି ବିକାଶ ଉପରେ ଫୋକସ ଦେଇ ଗ୍ରାମୀଣ ବିକାଶକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବାକୁ ଆମ ସରକାର ପ୍ରତିଶ୍ରୁତିବଦ୍ଧ ବୋଲି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ା ମତ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି ତଥା ବୁଧବାର ଦିନ ମହିଳା ଶିଶୁ ବିକାଶ ବିଭାଗ ସମ୍ମିଳନୀ କକ୍ଷରେ ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ପରିଡ଼ାଙ୍କ କରକମଳରେ ପଞ୍ଚାୟତରାଜ ଓ ପାନୀୟ ଜଳ ଗ୍ରାମ୍ୟ ଉନ୍ନୟନ ମନ୍ତ୍ରୀ ରବି ନାରାୟଣ ନାୟକଙ୍କ ଉପସ୍ଥିତିରେ ରାଜ୍ୟର 491ଟି ନବନିର୍ମିତ ଅଙ୍ଗନବାଡି କେନ୍ଦ୍ର ଉଦ୍ଘାଟନ ହୋଇସାରିଛି ତଥା ଅଙ୍ଗନବାଡିକୁ ସଶକ୍ତ କରି ସେଥିରେ ସ୍ୱଚ୍ଛତା, ଶୌଚାଳୟ, ପାନୀୟ ଜଳ ସୁବିଧା, ବିଦ୍ୟୁତ ସେବା, କୃଷି ବଗିଚା ଆଦିକୁ ବିଶେଷ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି ବୋଲି ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀମତୀ ପରିଡ଼ା ମତବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି ତଥା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ପଞ୍ଚାୟତରାଜ ଓ ପାନୀୟ ଜଳ ଗ୍ରାମ୍ୟ ଉନ୍ନୟନ ମନ୍ତ୍ରୀ ରବି ନାରାୟଣ ନାୟକ ଅଙ୍ଗନବାଡି କେନ୍ଦ୍ରକୁ ବିକଶିତ ଗାଁ, ବିକଶିତ ଓଡ଼ିଶାର ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଂଶ ବୋଲି ମତ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ମହିଳାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ଶିଶୁମାନଙ୍କ ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷା ଓ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିକାଶ ଅଙ୍ଗନବାଡିର ଭିତ୍ତିଭୂମି ଉପରେ ନିର୍ଭର କରୁଛି ବୋଲି ସେ ଦୃଢ଼ ମତ ରଖିଛନ୍ତି। ଏହି ଅବସରରେ ମହିଳା ଓ ଶିଶୁ ବିକାଶ ବିଭାଗ ପ୍ରମୁଖ ଶାସନ ସଚିବ ସୁଭା ଶର୍ମା, ପଞ୍ଚାୟତରାଜ ଓ ପାନୀୟ ଜଳ ବିଭାଗ ଆୟୁକ୍ତ ତଥା ଶାସକ ସଚିବ ଗିରୀଶ ଏସ୍.ଏନ୍, ମହିଳା ଓ ଶିଶୁ ବିକାଶ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ମୋନିଷା ବାଲାର୍ଜୀ, ପଞ୍ଚାୟତରାଜ ଓ ପାନୀୟ ଜଳ ବିଭାଗ ନିର୍ଦ୍ଦେଶକ ସିଦ୍ଧାର୍ଥ ଶଙ୍କର ସ୍ୱାଇଁ ଓ ବିଭାଗୀୟ ବରିଷ୍ଠ ଅଧିକାରୀବୃନ୍ଦ ଉପସ୍ଥିତ ଥିଲେ।